बाप रे बाप एक तो गर्मी असही लेसले पगे आ एगो माई भी हमर गोतनी न कि हमरा के खाली काम करवा के हमरा कितना दुबरवा देलस बाप रे बाप इतना मोटा आई नहीं कि बताओ हमर 36 के ब्लाउज उतरे तो 32 कर देलस हमरा के 8 दिन में दुबरवा कर ली हो तर के एगो काम ना कर सकिन चूचा बाप कच्छा के सुत न ते घाम होता जब काम कहीं न करे के तब कच्छा कच्छा के बढ़ जी देखो तनी कैसे कहती वो मरद हमर बुरबा के बा वो कल भाजी के सेवा करी है उनका करती उतर है करतनी अब ये सोचल ही बनी माई कहल ही कि कुछ जब काम करे के मन ना करी ना अंसाज जी है ना तो कह दिए कि हमारे पेट दुखाता चाहे कुछ देखो कैसे सोझिया देता है तार के महीना में तू ये तो सोचल है ना आयल है 8 दिन भोगल है ना आइला तो तनी तेल लगा दिन तो फूल गई है अंडा लेखन देखो तार कैसे भांडा बना तनी हम तो तेल है फूले लगाओ तनी देखो बाप रे बाप ई तो न ए छोटको का दीदी कौनिया के तनी बार केरा के सब्जी बनावला तनी मन कैसन त भइल बा तनी चटक मटक मन के त खाए के आ केरा के सब्जी कहीं बनावे के सब्जी हाँ बना दे बड़ी चटक लगल है ना हां तनी मिर्ची डाल के तनी गरम मसाला पीस के बना दी तनी जब तो मन में कैसन त भेतन के सुखतैले लेखा भइल बा हां हां तो रवा कहां जाता नहीं हम जाते तन बहरिया तन बाहर छोड़ बा गानवा में नु होनिया वो दुआरिया पे भैंसिया ओ ना घोसी कटाइल हो जा हां सब घास उस काट के ओसे सब छोड़ा ले बानी सब बाहर सवारी के भैंसिया के चलाऊ के बा अजी दीदी तो एगो भैंसी भी भर दिन ओजे लग जाला दिन भर भैंस के साथे भैंस बने के पड़ला तब ना काम होखी कि चुपचाप सानी गोत के घरे आके पड़ तो काम हो जाई ठीक बा जाई बना के ध दे जा तनी गोते आ तनी चटक उटक बनई ह ठीक बा तार के त आगे झूल दे हम आओ खा ली ह बाप रे गदे हत हत जी भइल बा ना हाथ के जे मन सुखताइल बा हमरे हाथ से खैन तन कर मनवा उठ जाई सुखताइल बा त आओ बना के ध दे चारों हाथ एक हाथ थोड़ी ना बनाई देखिए एकर मतलब ही ना है कि अत्याचार करते रह कह देनी है 8 दिन ना त फूल गली है पुआ नियन अब गुलारा बनावे के बन के सुखावा के बाप हो बाप अब आई नु त कपारे हमर खाई का जी का बैठल बस दिन रात खाटी तुरत बैठल का जी रौरो आंखें काल लागे लगल बैठल हम खाटी तुरत नहीं तनी मनी बैठ गुनी तो रहू भी त जरने हो गइल बा का कुछ बनैले बरसो खावे के ना जी जा तनी अब उठबो करबे खटिया पे बैठे दे बेस के बैठले रहबे खटिया पे अब बैठी ना मेरा रू लगे ना बैठा जाला ठरे सर लखन खड़ा रहे नी तनी बैठा ना तनी दुखो सुख इकर माई बाबू ये सिखैले बन मरद खड़ा रहिया मेहरारू बैठा रही तरह के खड़ा रह के का कहनी है कहां ना गोड़वा दबाई तो हारे तो दबा देम तो शिकायत है जी का कहते तू चाहते बस गोड़ दबाई हमर दीदी के मरद बन के तीनों टाइम तेल लगावेला ना ते बतियावे हनु तब का तारा हम तीनों टाइम साबुन लगा दे रोज साबुन का के 3 हले ना ते का हम तेल लगाने से शिकायत है जी तेल लगा दिया के तेल लगावा आई बड़ी का कुछ बोलल बा खावे के ना जीजा तनी अथी अब सर से करा है आग जोरा तनी केरा के सब्जी कहनी है दीदी बनावे के केरा के सब्जी हां वो कौन खाना रे कह तनी ना कि मन सुखताइल बउए खाइम त तन की मन एथी हो जाई चटपटा जाई केरा के मन चटपटाता है लोग आ कोहड़ा का चोखा बनाओ कोहड़ा के चोखा हां का कई बनवाई नहीं जाई जी कोयला मेरे बियाह कोयला हो केरा के सब्जी के अथी के सब्जी बनावा तरी जाई लोग ए जी सुनी ना का ह दुगरवा पे जेम त दीदी ले कम ना हमारा बड़ी पेट में दुखात रहत जन जाई तोहार हां जी तारा पेट में भांभा लोटे लागल है भांभा नई के लोटत का नहीं बुझाता कि रोडवा रोलरवा नई के में घुस गइल जी चलता हां तोरा बारे में हम जानते नहीं ओही जे हम जानत नहीं कि तू का है जान जे ना के रोलरवे ले एकदम चलत अभी तक रोडवा पे जैसे थी ना होला अच्छा जाए तो कसम काफी लगा के हां भुजिया अथी सब्जी बना दे केरवा के हां दीदी ले कह देम के रोटिया पका दे हम तनी तो बना दे विष्णु के बोल देते भेज दिन के हां जाई कह दे हम ठीक है बजा तन भेज तन भौजी के उनका टाइम बा तो का करता है जियो जी को मर कौन काम माल मवेशी सब गोबर ओबर काढ़े के उनके बाजी में गोबर तो हम दिन भर में 50 भैंस के काट के रख दी है दिन भर बैठल रह जाई सानी तुनु ये तो पेटवा में देखी ना जी रोलर चलता अरे बाप रे बाप तोहार रोलर चलता
तारा तो जेसीबी चल लगी तारा पेट में लगल है। का जन जी का जाने जाने, का लगी जाने तो का के लिए करम। अब एथी करा थे भुंजिया बना दिया अब तनी आ चोखा बना दिया जरूरी। ठीक बा जाई। कौन चीज के चोखा बनेगो? कुहड़ में कना कहनी है। हाँ। ठीक बा बड़का हो जवन ठीक बा जवन छोट दुआर में ढुकत होके चूल्हा के ठीक बा ओकरे ठीक चोखा बने के चाहिए। ठीक बा। आ ना बनल हाँ कि तू जे सब तार कारबाई छोड़ा देबो आज जा भेज तनी। तारा के ना दुहाना के बना के दे खा ली ना तर मुंह में खोरना ठूस देनी ना तो देखी है खाए खातिर सब दरी दरे बड़ा सने जी को ये दादा ए छोटको आ ई का हो आई हो दीदी का हो गइल हो? अरे का कहीं दीदी पेटवा में रोडवा रोलरवा चलता है दीदी। ई का कहत हो रोडवा रुलारवा घूम चलता पेटवा में गैस बनेला पेटवा में का जानी दीदी बुझाते नहीं। लेकिन तोर त बाजता आ, वो पेटवा त बाजत नहीं थे कैसे तो हो गइल बा कैसे त हो गइल बा मुरुक तो नहीं खे गइल ना जी। अब मेरा पेट मुरुकेला हाँ कहतै कि हाँ गैस बना देवेला रुके देखतनी कनो तो ना ना दीदी छोड़ दी कहाँ के ने हो जाई अब मान लिया हम ढेर कर का मशीन का हो गइल बहू? का होल भौजी? कहतै कि पेटवा में ना रोलर चलता कि का चलता का तो सुनिए का तो बाजता हम कहनी कि पेटवा में गैस बनल यही से दुखात हुए तो बजावत रहो। देखत रही कि बाजता कि ना बाजता कि ना एमे बैटरी लगेले बड़ू साउंड बजता तू तो उहे बड़ू तारा त एथी बा तू जात रहो कि दोसरा के मेरा रुया का एकरा टेंशन बा तबला बजावत तारू रोरू न दिमाग खाली खाई ना दिमाग आज हम ये बतनी बतनी है जे कोनो दोसर को हे जा अपन बहिने न होती नहीं हमरा मेरा के पेट पे तबला बजाइबू। देखली है कि गैस नहीं खन बनैले पेटवा में दीदी पानी तो ढेर धरा खाए को पानी कह देता नहीं। एगो काम कर दर्द करता हाँ जी और चलो दू छिपा टान लो ठीक हो जाए। दर्द करता हो हाँ जी काहे हो? हे जी तनी तब आराम कर घर में जा आराम कर हम जाते रोटियां बना देवे हाँ जाए दीदी रो ना आटा शाम के रोटी बना दी तन के केरवा से बजे मरचाई तो बेसी डाल अभी वो नहीं खेले लेगा तारा के रोटी बना देब ना खाइबू ना हाँ बना दे मान ली देखी दीदी पेट में ना दर्द में मुंह में कोनो ज्यादा तकलीफ थोड़ी ना भइल बा। ठीक बा जा आराम कर हम बना देता नहीं रोटियां बना के अचार बिन के दे दे मुंह में कोनो थोड़ा तकलीफ बनी का ना हम जाते रोटियां बना बानी देबे दीदी एक दे दिया रोटियां हमरा के ले अब एतिया सब्जियां दे दिया एथी केरवा वाला का भइल का कोई जी बेटा हम तो बुझता बैडमिंटन कूदता बैडमिंटन हाँ तब करक लेके में खेलल जाओ का आयो दादा कोई बाप जी रो तो मैं खाली मजाक करे नहीं बैडमिंटन लेका कहते कूदता कि ना। अच्छा उड़ा तब पेटवा बुझाता कि हाँ ज्यादा तो कुछ खइलियो कि ना का सबेरे से गोहन के दाना नहीं की खाइले खाए के दूर बत बताओ खाइल पियल दे सुखल जाता जब दिन में 3 वाले 4 वाले खात रहू अपने गाय में 5 चले खात रही जी तब का ऐजा मिलते नहीं खे ए जे कहां मिलता तब का करी तब मैंने रोटियां 17-18 को पकड़े बैले ले आई कहां नहीं की पकइले दीदी पकावत रही पकड़ले बड़ी तो वही में खा ले हम तन मनी तनी मनी काहे खइबू तो 10-12 को तनी मनी ना होला। हां तो 10-12 को का तो पानी पी जीबू तो तब का मीठा लगा देना हम तो हनो भात तो बना दे हमरा के भात हां तनी मसालगर सब्जी रहते तनी सड़गर हां गैसा निकल जी सब हां मसाला खइबू तो आयो दादा ठीक है कहत ज्यादा त का करम धनिया सुखल पिसवा देब का तनी ज्यादा आई हाँ जी वही में तन ललका मिर्चाइयो पिसवा दे। हां हां गैस तबा कइले बता के बुझ गई हाँ ज्यादा एक काम करी ढेर दर्द करता हाँ जी अच्छा तो एगो दवाई ले दी ले ना दी जी बढ़िया कंपनी के ह हाँ ले आई ना बाकी सुनी ना दवाई का झूठो के देखी कह माई मर कहले ना हाँ। कि एगो दवाई रोग खातिर खाई तो 50 गो रोग पैदा होला तो काहे खातिर दवाई खाई जो सही ना नहीं हो जाई। ठीक है तो थोड़ा हाथना चूरा बेले फुला के तनी फाक लेबो गैस में निकल जाई। हाँ फुला के रखी ना तनी ओहि में हल्दी आ लहसुन आ प्याज आ मिर्चाई तन के कटवा के दीदी ले कल हवा रवा दे हम फाक ले हम। अच्छा अब फाकला के बाद 17 गो रोटियां खा लियो ऊ का गैस से हो तो हाँ ऊ अथी हो जाई। तो कोहड़ा के सब्जी बन गइल बा अभी बन गोल दीदी बनाते तो जाई पूछी ना हमर माथे चपले बनी तो माने कोहड़ा के सब्जी नहीं के बनल अभी तो जाई पूछी चोखावा जाई पूछी हम बनाते हैं तो का करबू बाकी जी हमर मियाज खराब तोरा माथा चपले बनी तार मियाज खराब बा और 17-18 गो रोटियां चापे खातिर मियाज नहीं खराब है कहाँ कुछ खाता है जी
नहीं को खा कहा कुछ खाता जी तो खा लो हमरा के खा जा सब तार गैस निकल जाई कहाँ खाता नहीं जी तारा खीवा तनी खइयो है बड़ा अब तार जौन बाकी बताओ पूरा हुई भइल बड़ बड़ा काहे थी तो ए छोटको खाए के बना देनी चला खा लो बना देनी क्या दीदी? हाँ चलो का बनानी है? बेटा कैसन बना रे बा हाँ तो मेरे ठीक लागता हल्का लागता हाँ अब तो ठीक लागता दीदी रोलरवा जन चलत रहे ना अभी रुकल बा तनकी खा लेती तो रुकल बा तो चला तब खा लो हाँ का कि खाली पेटे ऊँघी खा के आ तब लिया चला जी दवाई तनी करा दिया तनी के दवाई कहनी कि गैस उसके दे दिया ये डॉक्टर भी से लेके ना दवाई के काम नहीं के दीदी ऐसा ही ठीक हो जाए। हाँ तब के जान कभी गैस बना देला हाँ होला कबो कबो हमारा 2 दिन पहले हमार पेट दुखात रहे जान तू सनिया गोत तनी हो जे पेट हमार बुझाई के फूले लागल बुझाई के बैलून लेका फूल गइले चली दीदी तब खा लेवे के चलो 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 चली दीदी चाटा करे चलो चलो कौन की खा ले ना खा ले चलो बता ना तनी मान देगी कल आप तरी हाथे पे मन जा जाई आ महीने कल पे बर्तन मांजे के बा हां तनी मान जो के धो दिए फिर सजा तू फिर उठे के बस करा है अब जाए एक बात कुछ बनावे कोई नाश्ता उसका तो बेटा ना मजा जो रही तो कठौती मांजे बाट वाला हां रोटी बना के जो फुला देनी है ना अच्छा ठीक बा काम लगा जाता ये दीदी कहो नहीं ले तो चौपर आवता चौकर या बता हां जी काम हो का पता का घूमता कपर आई हो दादा तो खइलो तनी मने रही ई कपर ई का हमरा बुझाते नहीं खे आई दीदी बुझे त कब दही थर का पता चलो घर में कदी का हमरा खटिया पे ले चल चलो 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 खइलो ओइ गइलो कहला के हो दीदी तबियत ठीक नहीं खे तब छिपरे के आई ना जब तनी आराम कर लता आई हो दीदी गोड़ में तो कापे लागो भी तो जाने नहीं के खोले पी सुता ता दबा दी आई हो दीदी कितना निमन गोतनी बानी तो कपड़ा दुखाता गोतनी कपड़ा दुखाता छोटी हां जी दादा जाते दिन तनी अरे दीदी खोले दी को हम तो कहते बन की दवाई ले के ना कहतू तो हम ले के दी के दवाई है ना दवाई खाम त बीमार हो दे दीदी बीमार कैसे हो दवाई खिला पे सब निमन हो जे तोहरे खातिर कहता नहीं हम तुम न जाई ना बर्तन मान दी जाई दादा बा देता ते जाता फिर होई करे घरे के सब जाई ओ तो बीमार बहुत तरह के छुक तो जाई तो नहीं के सब पर रहते जान तन दीदी दबाव तनी तो बुझाता कि हमरा माई से भेंट होता अब तो बड़ गोतनी में तारी दखिल ना हो खेली कत लोग ऐसने गोतनी सब कोई के लगन कर गोतनी या बहन का बाटल बैसन बताओ खाली आदमी के समझला के फेर रहेला हमनी के मिलजुल कर हम जता का बहन से कौन बनी जाए ना जी तू हमर छोट बहिन है ना हऊ जाए दीदी बर्तन मान दी जाई जा तनी मान दे हो फिर खाना बनावे कोई सर से करा जाए कि बाबू ऑफिस में बाप रे बाप गातना लकड़ाही परियार पिया गोड़ दबावती तो तक रेड़ी के हट टूट जी हमें बाप रे खूब काम करवा के मैं तो मुँह ले रहे हाँ तो मुस्टंडा भरे 8 दिन में खा के वो कक देता नहीं लिहा तेज ना ऐसे कच्छा में तो ये बाप रे ये हमरा के खटा के एथी कदी हसन खटार हम अब काम करे के बनी अब जैसे जब तक गाँव में नहीं खाली घूम के आदमी तब तक कैसे ही ढीलले रहम कितना आराम बा ये काला तीरिया चरित्र अपन चलत रहा ऐसे कहम ना तो कह कि करबू ना लड़े लगी से कितना सब कुछ सची बीमार भी है बड़ा लेकिन तेनवा निक बनैले रहे चौटक रहे यही से 13 को रोटी खा गोनी है और तो बीमार रहनी हो तो यही से कमे खैनी तो 18 को खोले रहती है हमारे खोराक की है 18-19 को का करी इहो तो दुखे बा बीमारो कहला जीभिया के कंट्रोल करे के पड़ जाता अगर खाई में जाता तो काम करे के पड़ जाता ना ये ठीक बा कमे सही लेकिन धीरे धीरे मिलता न कौन नहीं के ना नहीं के मिला तो मान जी दे के हाथ रख दी बोल तो चलते नहीं दादा ये भी गोड़ा लगा आओ दादी
बर्तन मतलब उ का करतिया का कही उनकर तबियत खराब रहे का आइलिया खइलिया भी या कहनी कि चले के बर्तन मान देबे तो कथी का बड़ा दुखाए लागल खूब चक्कर ले खावे लागल भर पेट खइला के बाद तबियत खराब भइल ऐसे हाँ जी खाए के तो खा लेली हा लेकिन तो फिर कहते कि तबियत खराब हो गइल हाँ। कपड़ा दुखाए लागल हा तो कहनी कभी कहनी है अच्छा जा आराम कर ला चलो चलो तो देखी तनी चलो लोकेशन भैया रुकिए फिर आइए भी लेके चल धरे तनी हां चल चलो तनी चलो ता चल ललकी ओढ़निया लहरदार ओढ़नी ओढ़ले बानी चल लेकिन भोज देखा जा गाना गावतिया कहत तबियत खराब कर बॉयस के हो हैं का करत ऐसे अप डाउन करता तो तार बीपी ना पवावे के पड़ी तब तो कहत नहीं कि डॉक्टर को बोला के बीपी ना पवा देही ना दीदी डॉक्टर के काम नहीं किया तू तो खाली ना दीदी ना दीदी ना दीदी कहले ये रहे काम करो तार हम बुझत मान ल कि हमेशा से माला दवाई हो या गिरले रहबू त ई शरीर रही का कहतन जी असल ज्यादा का करबू 2 मिनट और तन मेरे दम धर हनु ऐनी हला वाले डॉक्टर साहब भी अजी सुनी ना हैं हम तो कहत नहीं कि के सुई दिवा देही जानता ना दीदी ना तू चुप रहना पहले हम डॉक्टर साहब ने कह नहीं ना के पतिया कहानी लोग के करके चेक करा के पूरा शरीर के हाँ। आ सुई बढ़िया बढ़िया दिवा देही काहे के सुई ना जी हम तुम्हारा जिम्मेदारी अरे सब सुई ना छोटी मोटी घोड़ा बनवा ना दियाला उ सुई कहल बन लेवे के का तबियत खराब रहत त का करी का कहलाए घोड़वा वाला सुई तहरा के दिवा देतानी ना जी हम सुई ना दिवाए काहे? हम ऐसे ही ठीक हो जाए ठीक मियां कैसन भाभी अभी ठीक बा ठीक बड़ू हाँ ज्यादा ऐसा तो मेहरारू चाहिए बिना दवाई सुई के ठीक हो गई आपका चाहिए अजी बढ़िया जब फिर ना कपड़ा दुखाए लगी रो नहीं की समझ आते फिर कपड़ा दुखाए लगी तब का आपकी पर दुखाए लगे नु तब के घोड़वा वाला हनु एगो दिया तनु 8-9 गो सुई के धसवाई भैंसिया लगा दिवा दे ए सुनी ना हाँ। जी हम हमर नहीं के कुछ दुखात हम कुछ नहीं के दुखात नु नाम झूठो के कोत रहनी दीदी तू को छले रहू तो हम ऐसे ना पति आई काम करे के मन ना करत रहे ऐसे हां ई सब तो मेहरारू ना देखले रही जी कोई काम करे के बहाना कह के तू हमरा हेन हट अब मियां ठीक बा एकदम सोरा है ना एकदम ठीक बात देख तन नीचे उतर का देखिए एकदम ठीक बा तनी खाटी टांगा था तो बुझाई कि तारा शरीर में जान बा देखिए हां चल अब सब टांग के चलिए जातना बोझ बा घर के सब इहे लेके चली है रौरा त सुई के बतिया कहनी त रोगानी मगले त बाप रे बाप ई त हम त अरे हम जाना तनी मेहरारू के तिरिया चरित्र का होला ई तो तहारा के देखत रही करत रही तो हमरा का करे के बा मिल जाते बने बड़ा हमरा के सीधा जान के फायदा ना जाज उठावत रही ना माफ कर दी दीदी अब ना ऐसे अब मत करी हनु हां तारा के कब ना माफ करा देखो आई दीदी अब काम कुली करम बाकी हमरा के सुई मत दिवाई जा सुई मत दिवाई जा तार और शहर ना लागत रहे के बड़ दिन से अब की परी बीमार भइली औरे नु कुल हमरे पे ढकल ले जात रहे काम देखो मुआन अब की परी बीमार भइली तब की सुई देबे कहते नु डॉक्टर साहब ने झूठ सच बोल के आ कह इनकर दांत कबारे के बा ना मियां तो ता ठीक है बा टांग लेलु होता ना वजन अब तो घर के वजन लेके चलबू सब हां हम सब काम कर अनु सब काम करबू नु हाँ। ज्यादा बाबूजी के सेवा करत रहियो हां आ शरीर में फुर्ती हो गइल बनु एकदम हो गइल बा ओकरी गाना सुननी भीतर वाला सुनात रहे हाँ। गाना गावेलु ना पहिलु गावत रहू का काय खोई गावे के गायक को हौ वो डांसो करत हो फोन के करे दी तनी का के सुनावत तनी लजा मत ललकी ओढ़निया लहरदार ओढ़नी ओढ़ले बानी पैसे नहीं यही रे ओढ़निया पान पतिन पान इनाम में पुरस्कार दिए में पान बानी कबो 3 जना के आई हो त 3 जना के अल्लाह के चुनरी लहरदार बताओ ना चुनरी भाई। ओढ़ले बानी चुनरी पे 3 जना के रखले बड़ी चुनरी पे 3 जने के रखले बड़ी समीर साला पे 17-18 को रखले हो कबू नमस्कार प्रणाम हम नीतू कुमारी नमस्कार प्रणाम हम हजारी अकेला नमस्कार प्रणाम हम प्रीति सिंह ये हमने की सामाजिक पारिवारिक कॉमेडी वीडियो बनानी है जब वीडियो बना के संदेश रह के देखनी है छोट देवरानी कैसे कछाव तारी काम करे के बहाना मार तारी के हम काम ना करम और देह चोरी में बड़ी ऐसे ना करे चाहिए चल वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक करम शेयर करम कमेंट करम अगर चैनल बनाया हम तो चैनल के सब्सक्राइब कर ली बेल आइकन घंटी जरूर दबा ली ताकि वीडियो सबसे पहले रोक मिले लास्ट में ये कहने के एक साथ लेता नहीं विदाई अगला वीडियो में फिर से मिलेगी देखा रही देवर भौजी हमनी हमनी खैजा खैजा मन मन मौजी